ओए मेरे बड्डे भरा, ओए आहू आहू, ओए आहू आहू, ओए आहू आहू, ओए आहू आहू। ये तोर झका नैना मा बाना लगे हे ना, एहे एहे। ओ काके, हट दे पाई मेरे गड्डी के सामने से। ओए बल्ले बल्ले, ओए सावा सावा। अरे यार, और उनका गांव कितना दूर है पाई? 1 मिनट, बड्डे भरा को फोन लगा के पूछ लेता हूँ। हेलो, कोन बोलत हा गा? ओ काके, मैं तेरा पाई हरभजन सिंह बोल रहा हूँ यार। अरे हरभजन सिंह, तैं बोलत हस? लेके आत हस ना तोर हार्वेस्टर ला? हमर एती बढ़िया खेत मन सुखाए हे, जल्दी लेके आ जा आजे काल ले। फुल चलही तोर हार्वेस्टर हा हमर गाँव मा। ओ पाई, मैं तो निकल चुका हूँ यार, बिलासपुर हबरने वाला हूँ मेरे बड्डे भरा। तो बड्डे भरा, मेरे को ये बताओ यार कि बिलासपुर से तुम लोगों का गांव कितना दूर पड़ेगा मेरे पाई? अरे यार लाल सिंह चड्डा, डेरी हाथ कोती ले आबे त 2.75 किलोमीटर दूरिहा पड़ही, अउ जौनी हाथ कोत ले आबे त 19.5 किलोमीटर पड़ही, अउ सीधा मेन रोड म आहा कबे त रायपुर पहुंच जाबे। अउ अगर गलती से कहूं पीछू अंगत चल देहे त फिर से पंजाब पहुंच जाबे। ओए ठीक है भरा मेरे, मैं डेरी हाथ कोती ले आ रहा हूँ। भाभी जी को बोलना पाई, भाभी जी को बोलना यार, मेरे लिए बासी और दरिया मछली का सुस्की बचा के रखे पाई। हाँ हाँ ठीक है चड्डा सिंह, तोर बर कहे रहे त अगले साल के मुरइयो बरी बहचा के रखे हन, तैं पहुंच तो पहिली। ए सो अति जाड़ करत रे अच्छू, अति जाड़ हे दादा। सही कहत हस, भारी जाड़ हे। फट जात हे पूरा जाड़ के मारे। बे, आय बाय मत गोठिया, एती बबा बइठे हे बगल म। मैं का आय बाय कहत हँव बे? साले नहीं फट जात हे जाड़ के मारे गोड़ हाथ हा। कइसे गा बबा, फट जात हे कि नहीं जाड़ के मारे गोड़ हाथ हा? हाँ हो बेटा, सही कहत हस। लगावा न गा गोड़ हाथ म ग्लिसरीन लगा। जा ना बे अच्छू, कोला ले अउ लकड़ी मन ला लेके आबे, जोरबो इमा। अभी रुक ना बे, इमा के लकड़ी ला तो बुझान दे, तेकर ले लाबो, कइसे गा बबा? हाँ हो, पहिली सही जाड़ करबे नी करत हे, तेमा ले मर जात हा तुमन जाड़ म। थोकन ओई कोती घुच न रे बच्चू, आगी के तीर म बइठन दे महू ला। ले आ ई कोती थोकन सरक जा गा। हे, राजश्री खवा के तैं कइसे मोर दांत ला रचा डारे वो। गलफूल के बाखा ला देखत हा छेदा गे हे ना। हाँ, स्कूल म तैं बीड़ी पिए वो, अउ ठेला म तैं विमल खाए ना। ओ काका, पूरा करिया। साफा, तोर गाल तो फाट गे रे, पूरा चीनी रोटी कस दिखत हे। बाबू रे, जाड़ ला थोकन अउ बढ़न दे, तेकर ले तुहू मन के फाटही। अति जाड़ करत हे आज। थोकन घुचा महू ला आगी तापन देवा। आन त काका बइठ न यार, तोर बर तो जगह छोड़े हवन। भारी जाड़ हे रे। कतेक जाड़ करत हे बे साले करिया। पहिली सही जाड़ करबे नी करत हे बाबू रे। जा तो रे बारूद, मोर जर्सी ला लेके आबे। तेकरे बर मैं बकथंव डोकरा। जतका बेर के आगी तापत हंव, ततका बेर ले सुनत हंव तोर करा ले। पहिली सही जाड़ करबे नी करत हे, पहिली सही जाड़ करबे नी करत हे कहत हस। जब पहिली सही जाड़ करबे नी करत हे, त आगी के तीर म काबर बइठे हस? अउ ओतको म जर्सी ओला मंगात हस। जादा करबे ना, त तोर जर्सी ला लान के ही आगी म जोर दहां। भइगे मत लान गा, पहिली सही जाड़ करबे नी करत हे। ये डोकरा सुन, तोर बहुत होगे। तोला अगले साल के पितर पाख म नी आना होही ना, अउ जीना खाना हे त खीसा के करा ले, नी तो तोर कुला ला छुआ दहां दे अंगरा म। लेवा भइगे लइका हो, तुई मन आगी तापा गा। मैं जात हंव, पहिली सही जाड़ करबे नी करत हे। ए साले बारूद ह नान बुटी नी ए, जेला पाथे तेला चमकात रथे। अरे देखो ना, कैसा कोदू टाइप का बात करता है। अउ काका बता त का हाल हे तोर? त चलबे ना आज हमन के संग म खेत धान लुए बर। बनिहार वा मिलत नी हे, त संग म चल देबे गा हमन के। दाई बाबू मन ह भट्ठा चल दे हे ना कमाए खाए, ओकरे बर साल खेती बाड़ी के देखभाल हमी मन करत हन। त त जा खा पी के 9 बजे तैयार होके रबे। चलबे आज हमन के संग म खेत। अब मोला नहीं बने यार खेत जात। मैं तो गरीब के पेट लिखा लिखिया भाई, त मोला खेत वेत जात नहीं बने। त साला करिया एती काय करे आए हस? जा ना पेट्रिकल लिखबे। हाँ, हाँ, त लेवा मैं घर जात हाँ, पेट्रिकल लिखिया। त बे साले काका, हमन के कछु काम नहीं आवस, कछु भी कथन त साले बहाना मारथस। तोर काम ऐसे त बे काका, कैसे हमन करे लागथन? हाँ हो, ओतको म हमन तुमन के काम ला फ्री म करथन। तोला हमन धान लुए बर कहत हन, ओतको म पैसा देबो, तेमा ले तैं नहीं जावा कहत हस। दोस्ती यारी के नाम म चल ना भाई, ले लेबे यार खर्चा पानी। नहीं यार बच्चू, मोला पेट्रिकल लिखना है तेकरे, नहीं तो चल देते। चल बे करिया, भाग ए करा ले, बहाना झाड़त हस। हाँ, हाँ, लेवा जात हाँ। चल बे बच्चू, खा पी के चलबो हमन खेत। हाँ, हाँ, तैं ठीक कहत हस, लेकिन ना आज के बाद ये करिया करा कछु काम नहीं करवाना है, साले बहुत धोखेबाज है। हाँ, हाँ, चल चलबो, आज के बाद साले करिया ला गोठियाना नहीं है। ओ काके, ਚੱਕ ਦੇ ਫੱਟੇ ਨੱਪ ਦੇ ਕਿੱਲੀ। ओ भाई, तू कित्थे है? की कर रहा है मुंडिया? बाहर तो निकल घर से। सड्डी गड्डी ਤੁਹਾਡੇ घर के सामने करिया भाई, बाहर तो निकल। अउ मोर जहुरिया मितान 420, नीचे तो उतर, गाड़ीच म खड़े रहबे का? ओए मेरे बड्डे ਭਰਾ, ओए आहू आहू, ओए आहू आहू, ओए आहू आहू, ओए आहू आहू। ये तोर झका नैना मा बाना लगे हे ना, एहे, एहे। मितनहा मन ला जय जोहार, राम राम। ओए जोहार जोहार, सेवा जोहार। चला ना घर कोती बैठ लिहा, चाहा पानी पी लिहा। ओ नहीं भाई, बहुत ही लेट हो चुका हूँ, जल्दी से खेत जाकर धान की लुआई करना पड़ेगा। तो चलो जल्दी भाई, निकलते हैं खेत जाने के लिए। अरे मितान, कछु खा पी लेवा तो, तेकर ले निकलबो आराम से। अरे नहीं भरा, खाना आने के बाद खाऊंगा। भाभी जी को बोल देना मेरे लिए कि सरसों ਦੀ ਸਾਗ और मक्के ਦੀ रोटी बना के रख देवे। हाँ, हाँ, लेवा ना मितान, ठीक है, मैं सब जानत हँव तुँहर दाना पानी ला, कहे बर नी लागे। मैं बनवा के रख दे रइहाँ। अउ ना आज मोला खेत जावत नइ बने, आज मोर बेटा ला लेके जावा खेत। तहाँ आन दिन ले मैं जाहाँ तुँहर संग मा। हाँ, हाँ, ठीक है भाई, कोई गल नहीं। ददा, अतका के लुआत ले तो फट जाही रे बच्चू। साले बबा मन ह फ्री फंड के जमीन ला पाए हे ना, त देख ना, मरत ले कब्जा कर डारे हे। चल यार, कइसे करबो? अतका कन खेत ला बोए हन त लुए बर तो लागबेच करही। अतका खेत ला लुआत ले तो कम से कम एक हफ्ता लाग जाही। अब बोए हन त लुए बर तो परबेच करही। चल, चल, जल्दी उसराथन। हाँ, हाँ, ठीक है, चल, ई तीर ले शुरू करबो। ए गा मुनीम, दू ट्रिप चलही, दू ट्रिप चलही, यानी कि 2000 रुपया लागही। ओमा धान बचे चाहे मत, ओहा हमन के दिक्कत नो है। आओ, त तो बहुत बड़े चालबाज टूरा आयस। अउ ये हार्वेस्टर ला तुमन कहाँ ले पागे आ? अरे हमन कोनो कोत ले पावन न गा, तोला का करना है? तोर खेत में हार्वेस्टर चलवाना है कि नहीं, तेला बता, नहीं तो हमन ओती के खेत में जाबो। चलवाहाँ का बनी ही, लेकिन पैसा ला अभीचे नी पास, 7 दिन बाद पाबे। हाँ, हाँ, ठीक है, चल जाही। उसने तो ठीक है, चलवा दे दू ट्रिप। हाँ, हाँ, ठीक है ता। पाजी, दू ट्रिप चलाना है मुनीम के खेत में। ओ ठीक है भाई मेरे यारो, चल आजा गड्डी में। हाँ, हाँ। चाचा, चालू कर। चालू हो गया भाई। बस, बस, बस। ले गा मुनीम, दू ट्रिप हो गे तोर। अउ थोड़ी ना चलाना है, एको ट्रिप। भई गे रहन दे, बाकी के ला हाथ म लू लेबो। हाँ, ठीक है ता, हमन आने के खेत म जात हन, अउ अगले हफ्ता पैसा ले आबो। हाँ, हाँ, ठीक है। चल तो पाजी, पीछे ले गाड़ी ला, पीछे के खेत म जाना है। हाँ, हाँ, ठीक है काके। अबे अच्छू देख तो रे, ई कोती काकरो खेत म हार्वेस्टर चलही कस लागत हे। अरे हव यार, हार्वेस्टर तो ई कोती आत हे, लगत हे ई कोती काकरो खेत म चलही। साले ला हमू मन करा पैसा आतिस त हमू मन अपन खेत म हार्वेस्टर चलवातेन। अबे ए साले तो ई अंगत आत हे रे। ये साला कोने हमन के खेत ला सफा रच पचवा दिही कस लागत हे। अबे वो हार्वेस्टर म हवय ते ह तो करिया काका ए कस लागत हे रे। उसने तो लागत हे, रुक ना, टेम आही त पता चल जही। धक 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 धक। धक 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 धक। ओ करिया, लिखा गे रे तोर पेट्रिकल हा? साले जांगर चोट्टा, हमन बलान त नी आए रहे, बहाना मार रहे। अउ एती कोन पाजी संग बइठ के हार्वेस्टर ऊपर म ड्राइवर बने आए हवस? अबे बच्चू, उसना नोहय रे। तुमन मोर संगी अबे, तुमन मोर हर काम ला करे लागथा। त मैं तुमन ला कइसे छोड़ दहा बे? ए हार्वेस्टर ला ना लेके आए हंव मैं हा। आज तुमन के जतका खेत ला फ्री म लूबो हमन। हे, सही म फ्री म लुहा का रे करिया? हाव, हाव, ओतको म जतका खेत ला लू देबो तुमन के। कइसे गा पाजी? अरे हाँ, हाँ, मुंडेया, तू सही बोल रहा है। सदा दोस्त नु, माया भी दोस्त होंगा। अबे करिया, त ए पाजी ला ते कहाँ चिंदारे हस रे? बाबू रे, ए हा मोर बाबू के मितान हे। ओ तइहा के बात ए, जब बाबू मन मोर कमाए खाए गे रिसे, तब ओई कोती ना ए लाल सिंह चड्डा करा मितान बदे रिसे। हाँ? हमन के बाबू रे, पंजाब म तीन ठा हार्वेस्टर चलथे, अउ दुबई म पांच ठा घुरवा हे, अउ दुबई के जतका घुरवा ला किराया दे हन कचरा फेंके बा। कइसे गा चड्डा सिंह? ओए, हाँ, हाँ, कक्के, तू सही बोल रहा है। लेन तबे करिया, अउ देखत का हा, चलावा हमन के खेत म हार्वेस्टर ला। हाँ, हाँ, चलाबोन ना। चल तो पाजी, रेंगाय मन के खेत म हार्वेस्टर ला। ओ काके, मेरे को जोर से टट्टी लग रहा है पाई। ओ यार, मैं किसी खेत में निपट के आ रहा हूँ मेरे प्रा। अरे यार काके, ए ले धर ठूठी बीड़ी लेके जा। बीड़ी ला सुलगबे, प्रेशर जल्दी दबही। हाँ, हाँ, काका सही कहाथे, पेट ला ठोके के कोई जरूरते नहीं है। हाँ? ओ ठीक है प्रा, मैं आ रहा हूँ जल्दी निपट के। अबे करिया, तोला हमन बहुत मतलबी ये समझत रहेन, लेकिन भाई तैं ह तो हमन के खेत म फ्री म हार्वेस्टर चलवात हस। अबे मैं उसना नो हरे, मैं सबके काम आथा। तुमन ला सरप्राइज देहे बा ना, हार्वेस्टर ला डायरेक्ट तुमन के खेत म लहा का के नहीं बता रहे बे, ओकरे बाद तुमन के संग म धान लुए नहीं आवा कहे। चला एती आवा, बैठा हार्वेस्टर म। पाजी के आत ले एको दू राउंड मैं चलावत हा तुमन के खेत म। हे, ते जान जाथस का बे करिया हार्वेस्टर चलाए? पहली बैठा तो, चलाए जानथा कि नहीं, ते तुमन ला पता चल जही। हाव, हाव काका, हाव, हाव, आज तक होगे हमू मन एको का हार्वेस्टर नी चघे हन। बढ़िया खोभिया के बैठे रहिहा रे, चालू करत हा। हाँ, हाँ, ठीक है। धक, धक, धक। ये दे देखा, एक घाम अतका हलुआ गे। अब स्पीड में चलाबो, 10 मिनट में पूरा तुमन के खेत ह खत्म। हाँ, हाँ, काका, तैं ठीक कहत हस। आज हमन के खेत ला पूरा रच पचवा दे। हाँ, हाँ। दादा, ये गाड़ी तो बेकाबू हो गे रे। दादा, गाड़ी रुकत नहीं है। अरे, कहाँ से काट के आना गा? आने गा, पाजी। साला करिया, चलाए नहीं जानस त काबर चलात हस? दादा, मोर कनिहा टूट गे। साला करिया, चलाए नहीं जानस त काबर चलात हस? हे, हे, त कब हार्वेस्टर चलाए बर सीखे बाबू रे, असने में तो सीखे बर मिलथे। त भोसरी के करिया, तोला सीखना रहिस त हमन ला बैठारे काबर? अब रुक बाबू रे, तोर पुर गे। धन्यवाद भैया राहुल वर्मा अरसेना से। तुलस साहू गरियाबंद से। विनय कुमार खरे राजनांदगांव से। सुरेखा डड़सेना सारंगढ़ से। भैया कमल यादव बिरकोनी से। गिरधर साहू कुंदरू गांव से। तीजराम साहू बैतलपुर से। भैया नरोत्तम कश्यप पांडुका से। धन्यवाद भैया मनोज कुमार मल्हार से। त संगी हो, ये वीडियो बहुत ही ज्यादा लंबा हो चुके हे, त बाकी भाई मन के नाम ला अगला वीडियो में लेबो। त संगी हो, मोर एक ठो कार्टून चैनल हे अच्छू बच्चू नाम से, जेकर लिंक मैं कमेंट बॉक्स अउ डिस्क्रिप्शन में दे हां। त जावा यार, उहू चैनल ला सपोर्ट दिखावा अउ कम से कम एक सब्सक्राइब कर देवा यार। धन्यवाद सब कोई ला, जय जोहार, जय छत्तीसगढ़।